बबे मोजां बेखौ दानो थिन अमाखौ माबायदि फानो नै बिसिना ಇದು ಕಟ್ ಮಾಡು ಅಡ್ಡಿ ಬರ್ತೈತೆ ಹಾಕ್ಲಾ ಹಾಕು ಅಡ್ಡಿಲ್ಲ ಇದು ಮಾಡು ಇಲ್ಲಿಂದ ಬರ್ತೈತೆ ಹಂಗ ಬರಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಬರಲ್ಲ ಇದು ಕಂಡನೆ ಏನಾಗಿಲ್ಲ ಏ ಮಾರ್ನಾ ಭಯ್ಯ ಏ ಮಾರ್ ಭಯ್ಯ ಬೊಯ್ಬು ಮುಜಾ ಮುಂಡಾ ಮುದ್ದೆ ಗೊತ್ತಾ 1 ಕಿಲೋ Hah? Udah apa nih? Kesibu sedang dia. Kesibu omret ini dosa mijin lagi sudah. Ini मैगं बायनाया फाग्लासो. रुफ्ला नोगोद गिदिर नुवाखै. आरो मोजां नै टमेट'आ. आलू कितना है आंटी? मैगं बाजार जोब हाँ आलू कितना है आलू 20 30 में मिलते हैं ना 8 किलो पच्चीस टाका ना 25 टाका ना मासफ्राबो दङ ओरैजाय बाजारानो रेन्जार गिदिर जादों दिनै बाजार नै लाव दं खख्लिंबो दं नै खख्लिं लायो नामा आं लानांगौलै मुलानि जानो गोरा-गोराथार देलाय 25 टाका केजिनि आलुआ जोगोनार दं मा बायफैदोंलै बामलुखौ ओंख्रि जायो आरो बामलुखौ ओंख्रि जायो मा मैगं लाखोब्रा दांला हो मिर्ची हाफ किलो दसना हाफ किलो जाला मैगं लादों नै